एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में शिवी रैना। राष्ट्र अज्ज सरदार पटेल होरें गी उंदी 146मीं जयंती दे मौके पर श्रद्धांजलि भेंट करा'रदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे सरदार पटेल हुंदी प्रेरणा कन्नै भारत हर चाल्ली दी आंतरिक ते बाह्री चुनौतियें दा सामना करने च पूरी चाल्ली सक्षम होआ ऐ। पुलस महानिदेशक दिलबाग सिंह होरें आखेआ जे लोक शांति कन्नै रौह्ना चांह्दे न, उ'नें हर चाल्ली दी हिंसा दी निंदेआ कीती ऐ। राष्ट्री जांच एजेंसी ने जम्मू कश्मीर च आतंकवादी साजिश सरबंधी मामले च द'ऊं होर जनें गी गिरफ्तार कीता गेआ ऐ ते कुल 25 गिरफ्तारियां अजें तोड़ी होइयां न। जम्मू राजौरी राष्ट्री जरनैली शिड़का 2 हफ्ते मगरा गड्डियें दी आओजाई लेई खोली दित्ती गेई ऐ। ते हून इक अपील, भारत ने कोविड-19 थमां बचाऽ लेई 100 करोड़ टीके लाने दे म्हत्तवपूर्ण पड़ांऽ पार करी लैता ऐ। आकाशवाणी इस कम्मै गी मुमकन बनाने आह्ले सभनें लोकें, डाक्टरें, नर्सें ते होरनें गी नमन करदा ऐ। एह्दे कन्नै गै अस अपने श्रोताएं गी सोहगा करने आं जे ओह् कोविड खलाफ लड़ाई अजें मुक्की दी नेईं ऐ। अस ओकड़े श्रोताएं गी, जिनें अजें पूरी चाल्ली टीके नेईं लोआए दे हैन, अपील करने आं जे ओह् तौले शा तौले टीका लोआई लैन ते टीका लोआने च दूए लोकें दी मदाद बी करन। त्यहारें आह्ली रुत्तै दरान मेहरबानी करियै इ'नें त्र'ऊं सखल्ले उपाएं दी पालमा करो। मुंहै पर मास्क पाओ, समाजी झिंडे गितै 2 गज दी दूरी रक्खो, हत्थ ते मुंहै गी साफ सुथरा रक्खने पर चेचा ध्यान देओ। कोविड बारै कोई जानकारी ते मार्गदर्शन लेई तुस राष्ट्री हेल्पलाइन नंबरै पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 01123978046 ते दूआ नंबर ऐ 1075। ते हून खबरें दी तफसील श्रुति खजूरिया कोला। राष्ट्र अज्ज आधुनिक भारत गी एकता दे सूत्र च परोने आह्ले लौह पुरुष सरदार वल्लभ भाई पटेल होरें गी उंदी 146मीं जयंती दे मौके पर श्रद्धांजलि भेंट करा'रदा ऐ। एह् दिन राष्ट्री एकता दिवस दे तौर पर बी मनाया जंदा ऐ। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होरें अज्ज नमीं दिल्ली च पटेल चौक पर सरदार पटेल हुंदी प्रतिमा पर पुष्पांजलि भेंट कीती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज लौह पुरुष सरदार वल्लभ भाई पटेल होरें गी उंदी जयंती पर भावें भरोची श्रद्धांजलि भेंट कीती। इस मौके अपने वीडियो सनेह च मोदी होरें आखेआ जे सरदार वल्लभ भाई पटेल हुंदी प्रेरणा कन्नै भारत बाह्री ते अंदरूनी सब्भनें चाल्ली दिएं चुनौतियें दा सामना करने च सक्षम होआ ऐ। मोदी होरें आखेआ जे सरदार पटेल होरें म्हेशां भारत गी मजबूत, सशक्त, सतर्क ते विकसित दिक्खना चांह्दे हे। अज्ज शुरू कीते गेदे प्रधानमंत्री गति शक्ति राष्ट्रीय योजना दा जिक्र करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे सरकार कन्नै जिसलै लोकें दी शक्ति रलियै कम्म करोग तां किश बी नामुमकिन नेईं रेही जाग। उनें आखेआ, भारत के समाज में, परंपराओं में लोकतंत्र की जो मजबूत बुनियाद विकसित हुई, उसने एक भारत की भावना को समृद्ध किया है। लेकिन हमें ये भी याद रखना है कि नाव में बैठे हर मुसाफिर को नाव का ध्यान रखना ही होता है। हम एक रहेंगे, तभी आगे बढ़ पाएंगे। देश अपने लक्ष्यों को तभी प्राप्त कर पाएगा। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें सरदार वल्लभ भाई पटेल होरें गी अज्ज उंदी जयंती दे मौके पर श्रद्धांजलि भेंट कीती। लेफ्टिनेंट गवर्नर होरें सरदार पटेल हुंदे आसेआ राष्ट्र दी एकता, अखंडता ते सुरक्षा लेई दित्ते गेदे योगदान गी चेता कीता ते गलाया जे उंदे आसेआ दित्ती गेदी सेवा ते कम्म असें सब्भनें गी म्हेशां गै प्रेरित करदे रौह्ङन। उपराज्यपाल होरें लोकें गी राष्ट्री एकता दिवस दे मौके पर शुभकामनां दित्तियां। एह् दिन भारत दे लौह पुरुष सरदार वल्लभ भाई पटेल हुंदी जयंती दे मौके पर मनाया जंदा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे प्रधान सचिव नितेश्वर कुमार होरें राजभवन दे अमले ते अफसरें गी राष्ट्री एकता दिवस दे मौके पर सगंध दोआई। Chief of defence staff general Vipin Rawat हुंदे आसेआ इस ब'रे आकाशवाणी आसेआ आयोजित सालाना सरदार पटेल स्मारक भाषण दित्ता जा'रदा ऐ। जनरल विपिन रावत हुंदा विशे ऐ राष्ट्र निर्माण च भारती हथेआरबंद बलें दी भूमिका। एह् भाषण अज्ज सरदार वल्लभ भाई पटेल हुंदी जयंती दे मौके पर रातीं 9:30 बजे आकाशवाणी दे समूलचे नेटवर्क पर प्रसारित कीता जाग ते कन्नै रातीं 10 बजे डीडी नेशनल पर बी दृश्य रूप च एह् प्रसारित कीता जाग। एह् सालाना भाषण दी परंपरा 1955 समां आकाशवाणी च चली आवा'रदी ऐ। एह् सारी भाषण माला 1955 समां लेइयै प्रसार भारती आर्काइव यूट्यूब चैनल पर बी उपलब्ध ऐ। पुलस महानिदेशक दिलबाग सिंह होरें आखेआ जे जम्मू कश्मीर दे लोक शांति च रौह्ना चांह्दे न ते कुसै बी चाल्ली दी हिंसा दी निंदा करदे न। उनें आखेआ जे मौजूदा स्थिति सामान्य ऐ ते इस गल्ला थमां जाहिर होंदा ऐ जे समाज दे हर इक वर्ग ते उमरी दे लोक मुल्खै दी एकता लेई द्रौड़ च हिस्सा लै करदे न। डीजीपी होरें उनें नौजवानें थमां जिनें हिंसा दी बत्त फगड़ी दी ऐ गी आखेआ जे ओह् इस रस्ते गी छोड़ियै मुक्ख धारा च परतोई औन ते राष्ट्र निर्माण च सैह्योग करन। उनें आखेआ जे अज्ज अस राष्ट्री एकता दिवस मना'रने आं। हर इक नागरिक मुल्ख दी खुशहाली ते प्रगति लेई द्रौड़ च हिस्सा लै करदा ऐ। उनें आखेआ जे जम्मू कश्मीर सशस्त्र बलें आसेआ आयोजित कीती गेदी द्रौड़ च 700 लोकें हिस्सा लैता। उनें इस द्रौड़ दे विजेताएं ते होरनें गी इसदे च शामिल होने लेई मुबारकबाद दित्ती। जिला पुलस राजौरी आसेआ नौशैहरा च रन फार यूनिटी मैराथन दा सरिस्ता कीता गेआ। एसपी राजौरी होरें इस कार्यक्रम दी सदारत कीती ते द्रौड़ गी झंडी दस्सियै रवाना कीता। एह् द्रौड़ बस स्टैंड नौशैहरा थमां शुरू होई। इसदे च बक्ख-बक्ख आयु वर्ग दे करीबन 400 प्रतिभागिएं हिस्सा लेआ। हर इक श्रेणी दे जेतुएं च मुक्ख परौह्ने आसेआ ट्राफियां ते सर्टिफिकेट बंडे गे। अपने सनेह च उनें आखेआ जे रन फार यूनिटी यानी एकता लेई द्रौड़ जिला पुलस राजौरी आसेआ आयोजित कीते जाने आले कार्यक्रम चा इक ऐ। उनें खेड्डें दे महत्व पर लोऽ पाई ते आखेआ जे खेड्डां साढ़ी शख्सियत दे पूरे पराते विकास लेई जरूरी न ते एह् नौजवानें च किट्ठे रलियै खेड्डने दी भावना गी पैदा करदियां न। सरदार वल्लभ भाई पटेल हुंदी जयंती दे मौके पर रियासी च बी राश्ट्री एकता दिवस मनाया गेआ। रियासी च पुलस आसेआ परेड दा सरिस्ता कीता गेआ ते सारे पुलस स्टेशनें ते पुलस थानें पर सभनें गी सगंध दोआई गेई। मुक्ख कार्यक्रम जिला पुलस लाइन रियासी च आयोजित कीता गेआ। सभनें गी सगंध दोआई गेई जे राश्ट्र दी एकता, अखंडता ते सुरक्षा लेई पूरी तनदेही कन्नै कम्म करङन। इस मौके सरदार पटेल हुंदे आसेआ मुल्ख लेई दित्ते गेदे योगदान गी बी चेता कीता गेआ। भारत दी आजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा'रदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर सोमवारें बडलै 9 बजे आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com पर भेजी सकदे न। सभनें शा पैह्ले स्हेई जवाब भेजने आह्ले त्रै श्रोताएं गी जेतू घोशत कीता जंदा ऐ ते उंदे नाएं दा ऐलान अगले रोज मंगलवारें बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च कीता जंदा ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाक राहें उंदे घरें तगर पजाए जाई सकन। श्रोताएं अग्गें इब्बी अपील ऐ जे सर्टिफिकेट थ्होने परैंत ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी इस्सै ईमेल आईडी पर भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ ते हून बाकी दियें खबरें कन्नै शिवी रैना। राश्ट्री जांच एजेंसी ने चला'रदे आतंकवादी साजिश सरबंधी मामले च द'ऊं होर आतंकवादियें गी गिरफ्तार करी लैता ऐ, जिस कन्नै इस मामले च हुनै तोड़ी कुल जनें गी गिरफ्तारी दा आंकड़ा 25 होई गेदा ऐ। एनआईए आसेआ जारी बयान च आखेआ गेआ ऐ जे कि पिछले 24 घैंटें दौरान चला'रदी छापेमारी दौरान श्रीनगर ते सोपोर थमां होर द'ऊं जनें दी गिरफ्तारी होई गेई ऐ। दौनें खलाफ लश्कर-ए-तोयबा, जैश-ए-मोहम्मद, हिजबुल मुजाहिदीन, अल बदर, टीआरएफ, पीएएफएफ जनेही आतंकवादी संगठनें दे आखने परा जम्मू कश्मीर ते होरनें मुक्ख शैहरें च हिंसक आतंकवादी गतिविधियां अंजाम देने दी साजिश तैह्त मामला दर्ज कीता गेआ ऐ। बयान च आखेआ गेआ ऐ जे कि शुरुआती जांच च पता लग्गेआ ऐ जे कि एह् लोक आतंकवादियें दे साथी हे ते कन्नै बक्ख-बक्ख आतंकवादी संगठनें दे ओवरग्राउंड वर्कर बी हे ते इनेंगी समेआन ते होरनें दूआ सैह्योग देआ'रदे हे। जिला राजौरी दे नौशेरा कश कलाल सैक्टर च कल संदिग्ध हालात च विस्फोट होआ, जिस च इक फौजी अफसर ते इक जुआन गंभीर रूपै नै जख्मी होई गे। आकाशवाणी दे संवाददाता दी रिपोर्ट मुजब, जख्मियें गी इलाज लेई तुरत गै उधमपुर दे कमांड अस्पताल लजाया गेआ, मगरा गंभीर रूपै नै जख्मी होने करी ओह् शहीद होई गे। एह् विस्फोट कलाल सैक्टर कश एलओसी परा कल दपैह्री होआ। विस्फोट दे स्हेई कारणें दा पता नेईं लग्गेआ ऐ। अधिकारियें गश्ती टीम उप्पर आतंकवादियें दे आईईडी दे इस्तेमाल कन्नै हमले बारै इस गुंजाइश थमां इनकार नेईं कीता ऐ। होर जानकारी गी बलगेआ जा'रदा ऐ। तोआईं प्राधिकरणै अज्ज 18 दिनें मगरा जम्मू पुंछ शिड़कै परा भिंबर जरांवाली गली तांई गड्डियें दी आओजाई अज्ज खोली दित्ती। डीटीआई ट्रैफिक होरें दूरदर्शन ते आकाशवाणी कन्नै गल्ल करदे होई दस्सेआ जे उच्च अधिकारियें दे आदेश मुजब गड्डियें गी जरनैली शिड़का पर जाने दी इजाजत होग। उनें आखेआ जे करसानें गी अपने कम्मै गी करने दी बी इजाजत होग। जम्मू पुंछ राश्ट्री जरनैली शिड़कै गी 18 दिनें मगरा गड्डियें दी आओजाई लेई खोली दित्ता गेआ ऐ। तोआईं मेंढर च भाटा दुरियां कश नार जंगला च अभियान चला'रदा ऐ। इस अभियानै दौरान पुंछ च सुरनकोट जंगलै ते रजौरी च थानामंडी च 20 दिनें थमां एह् अभियान चला'रदा ऐ। मुल्खै च अजें तोड़ी राश्ट्रव्यापी टीकाकरण अभियान तैह्त कोई 106 करोड़ 18 लक्ख कोविड टीके दियां खुराकां लग्गी चुकी दियां न। सेह्त मंत्री होरें आखेआ जे पिछले 24 घैंटें च कोई 68 लक्ख कोला मती खुराकां लग्गी चुकी दियां न। मंत्री होरें आखेआ जे पिछले 24 घैंटें च कुल कोई 12,830 नमें मामले दर्ज कीते गे न। सक्रिय मामले कोई 1,59,272 मामले उप्पर खड़ोती दी ऐ, जेह्ड़े जे 247 दिनें च घट्ट ऐ। नरोए होने दी दर 98.20 फीसद ऐ। पिछले 24 घैंटें च 14,667 लोक नरोए होई गेदे न, जिस कन्नै कोई 3 करोड़ 36 लक्ख 55 ज्हार कोला मते लोक नरोए होई गेदे न। मुल्खै च अजें तोड़ी कोई 60 करोड़ 83 लक्ख कोविड टैस्ट कीते गे न। पिछले 24 घैंटें च कोई 11 लक्ख 35 ज्हार कोला मते टैस्ट कीते गे न। अज्ज रोम च सम्मेलन दे अखीरले ध्याड़े जी20 नेता जलवायु परिवर्तन ते पर्यावरण ते स्थाई विकास दे मुद्दे परा गल्लबात करङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते होरनें आलमी नेता इस च हिस्सा लै'रदे न। कल सम्मेलन च इक सत्र च आलमी अर्थव्यवस्था ते आलमी सेहत सरबंधी मुद्दे बारै जी20 नेताएं अपने-अपने विचार सांझे कीते। इस मौके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कोविड-19 खलाफ भारत आसेआ पुट्टी गेदी गैं ते योगदान बारै दस्सेआ दसाया ते विश्व गी भविक्ख च इयै नेह खतरे थमां मजबूती नै निब्बड़ने तांई इक धरती, इक सेहत दे भारत दे नजरिये गी सब्भनें दे अग्गे रक्खेआ। मोदी होरें दस्सेआ जे भारत अगले ब'रे दे अखीर तोड़ी कोई 5 बिलियन टीके दिएं खुराकें दा उत्पादन करने लेई तैयार ऐ। प्रधानमंत्री होरें हैल्थ केयर च नमियें काडें गी कड्ढने, हालात मताबक आलमी सप्लाई चेन च नरमी ते मानवी सशक्तिकरण लेई फायदेमंद टैक्नालोजी गी इस्तेमाल करने दे बारै गल्ल आखी। उनें जी20 देशें गी भारत गी आर्थिक गराई ते सप्लाई चेन बदलाव च अपना भ्याल बनाने दे बारै गल्ल आखी। मगरा मोदी होरें बक्ख-बक्ख आलमी नेताएं, जिंदे च अमरीकी राष्ट्रपति जो बाइडन, बरतानिया दे प्रधानमंत्री बोरिस जॉनसन ते जर्मनी दियां चांसलर एंजेला मार्केल हुंदे कन्नै मलाटियां बी लाइयां ते उंदे फ्रांस दे राष्ट्रपति इमैनुअल मैक्रों हुंदे कन्नै दबक्खी बैठक बी लाई ते दौनें मुल्खें हिंद प्रशांत खित्ते च साथ सैह्योग ते खित्ते च आजादाना, खुल्ले-डुल्ले ते नियम कायदे उप्पर आधारित नमें ते नमियें काडें गी कड्ढने दे बारै वचनबद्धता दोहराई। उधमपुर च अज्ज स्वतंत्रता सेनानी सरदार वल्लभ भाई पटेल होरें गी उंदी 146मीं जयंती उप्पर चेता कीता गेआ ते इस ध्याड़े गी राश्ट्री एकता दिवस दे तौरा पर मनाया गेआ। इस मौके जिला प्रशासन ने उंदे सम्मान च बाइक ते साइकिल रैली कड्ढी। मगरा उधमपुर दे लोकें सरदार पटेल होरें गी पुष्पांजलि अर्पित कीती ते जम्मू कश्मीर दे बीजेपी जनरल सैक्रेटरी अशोक कौल आसेआ आयोजित इक द्रौड़ दा आयोजन कीता गेआ। लोकें गी संबोधित करदे होई उनें आखेआ। सरदार वल्लभ भाई पटेल ने सारे भारत को एक किया, एक भारत श्रेष्ठ भारत का नारा दिया और इसीलिए उसको गांधी जी ने ये आयरन मैन, लौह पुरुष का खिताब दिया है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी गुजरात के मुख्यमंत्री बने थे, तब से उनके मन में ये विषय था और उन्होंने गुजरात में एक बहुत बड़ी प्रतिमा सरदार वल्लभ भाई पटेल की, जो स्टैच्यू ऑफ यूनिटी कहलाता है, उसका 7-8 साल पहले आज के दिन ही उन्होंने अनावरण किया। बेल्ले दे बुलेटिन च बस इन्ना गै।